नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज के ब्लॉग में आप मन के फिर से स्वागत है। तो संगवारी, आज ना हमन हा दीदी मन के घर रुके हवन, है ना, और 3-4 दिन मतलब ना ब्लॉग तो आयच नहीं कंटिन्यू, और थोड़ा यही रहिस गा काम धंधा तो थोड़ा नहीं, हमन यही चल दे हन बाहर रायपुर ना भांची। हाँ, और दीदी मन ना मस्त अभी ये दे गम आगे थे तुलसी में नहीं, वृंदावती हरे माटी डालत हे मोर। ये मत एहन डला दीदी। तो हो बन जी। वैसे देख ना पानी गवाही ना अंदर कोती नहीं। वैसे बन जी। घुच तो बेटी, घुच तो, गिर जाबे। ओए, उतर, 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 उतर। चला। ये दे। तो संगवारी हो, अभी का कहिथे, मोर ममा 3-4 दिन ले बना रहे रहिसे, बाहर गे रहिसे, का कहिथे, काम चलत रहिस। तो संगवारी हो, कहाँ काम चलत रहिस? रायपुर गे रहन तेकर सेती ना। हाँ, कुछ सामान खरीदे बर, घर जाके दिखाबो आप मन ला, है नहीं? हाँ। अउ संगवारी हो, हमन अभी नवा ब्लॉग उतारत हन, तो हम लाइक सब्सक्राइब सब कर। अड़बड़ दिन में आवत हे भैया, करा खतरनाक दिन में ना। और संगवारी आज ना मतलब नहीं, देख ना दे, धान वान बोआत हे, तुम्हर घर बोआत हे धान? एकर घर धान बोई चलत हे अभी पूरा, एकर घर पूरा खतरनाक। आप मन ला दिखाओ, चलो ती बारी साइड दिखात हूँ मतलब, है ना? तो चल जाबो का? हाँ, चल। चल। संगवारी हो, मैं हमन छत ला घलो दिखाबो हमन हा। हाँ, चल। संगवारी भांची मन के ना होम टूर करा दहा का? होम टूर करा दहा? Home tour. हैं? और संगवारी देखा है अभी ना, का बोलथे, लोडर के काम भी तो चलत नहीं अभी, का बोलथे, पानी गिरत नहीं, तब लोडर तो चलबेच नहीं करे, है नहीं? संगवारी हो देखे, हाँ। ए दू ठन थ्रेसर ले रहे हमर पापा हा। हाँ, एकर पापा ना दू ठन थ्रेसर एकर घर, और एक ठन लोडर हेवय, और एक ठो स्वराज के भाई, एक ठो का बोलथे ना, स्वराज 785। हाँ, वही है ना भांची? हाँ, लाल घोड़ा। हाँ, ये लाल घोड़ा है, वो है नीला घोड़ा। हाँ। ना? हाँ। अरे संगवारी, हमार घर जाम के पेड़ है दो ठन। जल्दी जल्दी बताबे, तहन जल्दी जाबो मन हे घलो जाबो गाँव। हाँ। ठीक है। तो एकर गाँव, एकर घर ना जाम हेवय, दू ठन बइला है और एक ठन गाड़ी बइला है, और वहाँ दे गाय गरवा घलो है भाई, और वो का बोलथे एती ना, एती भी जाम हवय, और एकदम मस्त लगत भाई, सनलाइट है। एक ठो लोडर हवय, और एकर मन के घर ला दिखात हन संगवारी, हैं। और एक नंबर मतलब बहुत बड़े भाई, हमन घर बनाओ भांची अब। हाँ, अउ संगवारी अभी ममा नवा ब्लॉग बनाही अपन न्यू घर मा, अभी जमीन लेथे मा। मत बता दादा। हाँ, ले हन गा। अउ देख बताओ, एकर घर ला देखो, एकदम बहुत बड़े भाई, एकदम महल असन। एकर जो साइड के घर हवय ना, वो थोड़ा छोटे हवय, है ना, और एकर नहीं, मतलब ऊपर फ्लोर है भाई, दो मंजिल के हवय। हाँ, तो एकदम मुहराब से मस्त हवय। एकर एक ठन, दो ठो है, तीन ठो, तीन ठो मुहराब हवय। एक खोली में ना एती बल्ले, एती ना अंदर एंटर करथे, है ना। हाँ, चल। संगवारी हो, चला मैं अभी अपन छत दिखा। चला। हम तो संगवारी हो, हम बालकनी ला दिखलाओ। काला? हाँ। बालकनी ला? हाँ। तो संगवारी बना व्लॉग में आ गए। हाँ, अतना बच गया। कतना का? ओ दत्ता, कन बच गई ना? एक टब, हाँ, हो जातिस। अब्बड़ दिन में घाम होत नहीं भाई, 3-4 दिन में घाम होत हे, देख खतरनाक। तो माटी कति में रही? अच्छा, वादो कर रहे हैं, होम टूर करबो। होम टूर करबो कहात हे। अपन घर के, घर ला दिखलाऊंगा छत ला। चल, दिखाबो? चल। देखो, बताओ संगवारी, मैं बतात हूँ, देख गई, ठीक है, मैं बतात हूँ अच्छे से। देखो, ये किचन रूम हरे, है ना, और ये मतलब रूम हरे, हाँ, मस्त मस्त रही सब। अभी यार पूरा खाली कर दी, मम्मी पापा मन शिफ्ट होही। हाँ, और का बोलते हैं ना, मतलब शिफ्ट होही भाई, वहाँ मतलब रहिस हवा, है नहीं, अभी भी हवा। हाँ, एकदम झनकत ही यहाँ। अभी यहाँ, अभी यहाँ देखो। और यहाँ ना मतलब कहीं कुछ मतलब सामान मन हाथ पूरा भरे पड़े, और टेंट सामान भी है। ये दे नवाची टेंट सामान है। पंखा लगे हे। अभी ले भाई मन टेंट सामान है ना, बहुत गने हाथ पोंगा वोंगा बॉक्स भी है, अभी कालम। बड़े बक्सा नहीं, अभी दूसरा घर में है, काबर कि ओ साल के नहीं सभी लाही। अच्छा, हाँ। और का बोलते, दरी वरी घलो भाई। आज मैं पूरा होम टूर के दिखात हूँ भाई, एकर ब्लॉग में, ठीक है? हाँ। है ना? चलो संगवारी हो, हमार रूम ला दिखा। अउ यहो एकदम मस्त हेलमेल हे भाई, याद है। अउ देख ना, जुगाड़ के रूप में कइसे काला लगा हे तेला, याद है। संगवारी हो, चला अब मैं अपन रूम ला दिखा। एकर रूम ला दिखात हँव मैं, अच्छा से मन सोते नहीं ते वाला ला, है नहीं? कइसे? शिफ्ट हो? है? हाल? हाँ, बैठे के रूम, अउ संगवारी है ना, से बताते हैं। बता नहीं से देखना, संगवारी पर्दा लगान सनवा नवा ऐसे है के। अउ बने चिल्ला के कहे कर भाई, सुनावा नहीं। संगवारी हो, हमन नवा नवा पर्दा लगा, फर्नीचर। फर्नीचर नहीं वो। ये ना हॉल रूम हरे संगवारी, है ना। हॉल मतलब सगा का मतलब इयर बैठथे दे। अउ सोफा वोफा रिसे हवय एकरा, अउ एला नहीं सोथे नहीं, तेकर लिए मतलब एला अभी रखे हवय, है ना। अउ टीवी हवय, अउ हम पूरा एकदम गंजाए छे भाई यहाँ दे। का बोलथे, एहे सामान है, टेंट सामान वगैरह, एम्पलीफायर भी है यहाँ दे, माइक वगैरह एम्पलीफायर है, हाँ, है नहीं? चल, ए दे मतलब। संगवारी हो, अब चला मैं अपन रूम में। तो कैसे लगत है? अच्छा लगत है। चला, संगवारी पता है कि बेचारी एकदम चुपचाप बैठे है, गोठियात नहीं है। देखा संगवारी हो, दू डबल बेड हवे, देखा कूलर। सेम वैसने कूलर हमर घर है, सही? हाँ, और देखा मोर टेडी बियर। एकर बहुत सारा टेडी बियर है, रहा दे। एक और दू, तीन, तीन ठन हवय, और दो ठो बेड हवय, बेड, है नी? ये मतलब कूलर नहीं, इसने से मोर घर है ना भांची? हैं? हमरो घर है, हमरो घर है, हमरो घर है, हमरो घर है। चा। अब छत ला। हाँ, चलो संगवारी, अब मैं छत ला। अब छत ला, चलो। ये होती बस ये रूम। ते का रोवत हस? और एक ठन ए हरे संगवारी ये रूम, है नी? ए दे, ए दे। ए दे बिलई। ये हम बिलई है? ए संगवारी हो, देखा पूरा। ए दे। ए पूरा ना, ये होती टेंट सामान पूरा है भाई। हाँ, पूरा सामान गंजा छे। चल अब, चल अब, चल, जल्दी जल्दी बनाबो वीडियो ला। ज्यादा लॉन्ग नहीं रहा, ठीक है? ब्लॉग है। चल। चल भांची, निकल जल्दी। साले वाला है कि कितने। हाँ, मतलब ना, बहुत बड़े हमर घर। सेम इसने हमरो घर है। अब संगवारी हो, मंदिर ला नहीं, हमर नाना मन बनाए हे। मतलब? दोनों झन। हमन मतलब? तुमन। हाँ, तो चलो आप मन अब छत के देखाथन, है नहीं? होम टूर कराथन, तो चलो। संगवारी हो, छत अभी बड़े जान रूम वूम बनही। और पूरा टाइल्स से भी लगे बाकी है अभी, प्लास्टर पूरा बाकी ना भांची अभी। हाँ। मतलब बहुत एकदम काम बाचे भाई अभी। हाँ। दीवार में घलो पूरा टाइल्स। हाँ, तो चलो। मैं अब छत ले दिखात। हाँ, चलो छत ले दिखात है। एक ठन सीढ़ी हरे, है ना? और जाबो, चलो। चलो हाँ जी, रो मत। तो चलो, चलथन, खतरनाक धूप हो गया ना हाँ जी। ये देखो। ए संगवारी हो, हम डीजल रहा, अब नहीं रखा। अब ये है पुराना सोफा। पुराना सोफा। अब ये देखो। ये पूरा टेंट, पूरा सामान हरे, है नहीं? और पूरा एती देखना हाथ है, पूरा टेंट, पूरा एंगल मन हवे हाथ है। अरे दाद रे एंगल, एक ठे एंगल पूरा हाथ है, मतलब 20-20 ठन तो होही मोर ख्याल से, है नहीं? और देख बताऊं, एक ठन एती रूम हवे, एक ठन एती रूम हवे, है नहीं? ये पूरा ना प्लास्टर नहीं होय ना अभी, है नहीं? अब हमन छत ला दिखला। और पूरा ना भैया नहीं, का बोलथे? संगवारी, एती पूरा चाचा मन काम करथे, ओकर काबर कि वो ठेकेदार है। हाँ, पप्पू भैया। अउ हमर पापा ये दाऊ वैसने है, हाँ। पंडाल उंडाल वाला। अउ ये देख, संगवारी हो, पता है, एकर पापा ना, मतलब, ट्रैक्टर वगैरह, टेंट वगैरह, सब चीज, मतलब ना, अउ संगवारी, एती पूरा सोफा उफा लगी फिर से। मतलब, ये है ना, लिविंग रूम किथे का? हाँ, लिविंग। और मतलब, ये है ना, बैठे के रूम हरे, सगा उगा आथे त। हाँ। और छत में। ओती अभी बालकनी बन। एती पूरा बालकनी बनी भाई, एकदम मस्त। का बोलथे, गेट वगैरह है, है नहीं? एक नंबर बनत हे एकर घर ह। आवा, अब मैं अपन छत ला दिखलावत हूँ। चल, देख के आराम से। देख। संगवारी हो, बड़े जियान हवे छत। देखो, खतरनाक, बहुत बड़े भाई, एकदम हेलमेल जगह है ना। और एक कुर्सी कौन जा रखे भाई? देख ना, थोर बढ़ेगा याद, पूरा वहाँ से लेके पूरा यहाँ तक पूरा खतरनाक है नहीं? ये दे। और दीदी मन खाना वाना बनात खाते एकदम जबरदस्त भाई, बेहतरीन लगत है। अब संगवारी, इहाँ रात का नेट। और मामा, हाँ। मंदिर है, दिखा दे। तुमन काम कर दो, तेल। हाँ, हाँ, संगवारी ओकर काम करत हन तो। हाँ, तो संगवारी फिलहाल ना आप मन ला व्लॉग कैसे लगिस कमेंट बॉक्स में बताना है ना भाजी। हाँ, और लाइक सब्सक्राइब और लाइक सब्सक्राइब भी कर देना और होम टूर करा दे। और कमेंट में लिख के बता कौन कौन ऐसे मतलब छत में का कहिथे। नहीं, कौन कौन गांव के हरा, वो हिरमी कौन हरा, तो कमेंट बॉक्स में बताना है ना। और देखा दे, बहुत अकन छपरी भी मतलब छान दे हवा, लगा दे हवा, है नहीं? संगवारी हो, और हिरमी कौन कौन हरा, जल्दी से कमेंट करके बता दो, हाँ। लाइक सब्सक्राइब कर दो। और भांची मस्त आए हवा और मैं भी आहूँ, है नहीं? और तो संगवारी फिलहाल ना व्लॉग ला ही मेर समाप्त करथन होम टूर ला। हाँ, ये मोर भांची हरे दे, हर्षिता, ये हरे करुणा और ये हरे उर्वशी, उर्वशी और ये जानवी और ये है, का बोलते हैं, धार ना, धार ना, धार ना, सीधा ही ना। संगवारी हो, ये बहुत मस्ती करथे। भारी खतरनाक मस्ती करथे भाई मन। तो चल अब सीधा व्लॉग ला ही मेर समाप्त करथन। अब मिलथन अगले वीडियो में, अभी के लिए नमस्कार।